رات کے تقریباً 11:30 بج رہے تھے جب سلمان نے آخری بس چھوٹ جانے کے بعد مجبوراً پرانے ریلوے اسٹیشن کا رخ کیا۔ دسمبر کی یخ بستہ ہوا پورے شہر پر کسی مردہ کفن کی طرح پھیلی ہوئی تھی۔ سڑکیں سنسان تھیں، دکانیں بند ہو چکی تھیں، اور دور کہیں کتوں کے بھونکنے کی آوازیں اندھیرے کو مزید خوفناک بنا رہی تھیں۔ سلمان ایک نجی کمپنی میں ملازم تھا اور آج دفتر میں غیر معمولی کام کی وجہ سے بہت دیر ہو گئی تھی۔ اسے ہر صورت اپنے گاؤں پہنچنا تھا کیونکہ اگلے دن اس کی بہن کی شادی تھی۔ شہر سے گاؤں جانے والی آخری ٹرین کے بارے میں اسے صرف اتنا معلوم تھا کہ وہ رات 12 بجے کے بعد گزرتی ہے، مگر لوگ اسے کالی ٹرین کہتے تھے۔ سلمان نے اس بات پر کبھی دھیان نہیں دیا تھا کیونکہ وہ خود کو پڑھے لکھے اور حقیقت پسند لوگوں میں شمار کرتا تھا۔ پرانا ریلوے اسٹیشن شہر کے کنارے واقع تھا۔ جب سلمان وہاں پہنچا تو اسٹیشن تقریباً ویران تھا۔ زنگالود بورڈ، ٹوٹی ہوئی بینچیں، مدھم پیلی لائٹس اور خاموش پلیٹ فارم ایسا منظر پیش کر رہے تھے جیسے وقت یہاں برسوں پہلے رک گیا ہو۔ ٹکٹ کھڑکی بند تھی، صرف ایک بوڑھا چوکیدار لکڑی کی کرسی پر بیٹھا اونگ رہا تھا۔ سلمان اس کے پاس گیا اور پوچھا، بابا، گاؤں جانے والی ٹرین کب آئے گی؟ بوڑھے نے آہستہ آہستہ سر اٹھایا۔ اس کی دھندلی آنکھوں میں عجیب سا خوف تھا۔ اس نے سلمان کو غور سے دیکھا اور دھیمی آواز میں بولا، بیٹا، اگر بہت ضروری نہ ہو تو آج رات سفر مت کرو۔ سلمان ہنس پڑا، بابا، مجھے جانا بہت ضروری ہے، آپ بس یہ بتا دیں ٹرین کب آئے گی؟ بوڑھے نے کانپتے ہاتھ سے پلیٹ فارم کی آخری سرے کی طرف اشارہ کیا۔ 12:10 پر آئے گی، مگر یاد رکھنا، اگر راستے میں کوئی تم سے بات کرے تو جواب مت دینا، اور سب سے اہم بات، آخری ڈبے میں ہرگز مت بیٹھنا۔ سلمان کو یہ بات مذاق لگی۔ اس نے مسکرا کر شکریہ ادا کیا اور پلیٹ فارم کی ایک بینچ پر جا بیٹھا۔ ہوا میں عجیب سی نمی تھی، دور پٹریوں کے پار دھند پھیل رہی تھی۔ کبھی کبھی اسے ایسا محسوس ہوتا جیسے دھند میں کوئی کھڑا اسے دیکھ رہا ہو، مگر جب وہ غور کرتا تو وہاں کچھ نہ ہوتا۔ 12 بجنے میں ابھی 10 منٹ باقی تھے کہ اچانک پورے اسٹیشن کی لائٹس ایک لمحے کے لیے بجھ گئیں۔ اندھیرا اتنا گہرا تھا کہ سلمان کو اپنا ہاتھ بھی نظر نہیں آ رہا تھا۔ پھر اچانک لائٹس واپس آئیں، مگر ماحول پہلے سے زیادہ سرد ہو چکا تھا۔ اسی لمحے دور سے ٹرین کی سیٹی سنائی تھی۔ آواز اتنی عجیب اور دردناک تھی جیسے کوئی انسان چیخ رہا ہو۔ چند لمحوں بعد دھند کے اندر سے ایک سیاہ رنگ کی پرانی ٹرین نمودار ہوئی۔ اس کی انجن سے گاڑھا سیاہ دھواں نکل رہا تھا۔ کھڑکیوں کے شیشے میلے تھے اور اندر مدھم سرخ روشنیاں جل رہی تھیں۔ ٹرین پلیٹ فارم پر آ کر رکی تو اس کے پہیوں سے ایسی آواز نکلی جیسے کوئی زنجیریں گھسیٹ رہا ہو۔ سلمان نے ادھر ادھر دیکھا۔ پورے پلیٹ فارم پر اس کے علاوہ کوئی مسافر نہیں تھا۔ وہ جلدی سے ایک درمیانی ڈبے میں چڑھ گیا۔ اندر عجیب خاموشی تھی۔ ڈبے کی لائٹس ہلکی ہلکی جھلملا رہی تھیں۔ نشستوں پر گرد جمی ہوئی تھی جیسے برسوں سے کسی نے سفر نہ کیا ہو۔ مگر سب سے عجیب بات یہ تھی کہ ڈبے میں بیٹھے مسافروں کے چہرے بالکل بے جان تھی۔ کوئی اخبار پڑھ رہا تھا، کوئی کھڑکی سے باہر دیکھ رہا تھا اور کوئی سر جھکائے بیٹھا تھا، مگر کسی کی آنکھوں میں زندگی نہیں تھی۔ سلمان کو بے چینی محسوس ہوئی۔ وہ ایک خالی نشست پر بیٹھ گیا اور موبائل نکال کر وقت دیکھنے لگا۔ اچانک اسے احساس ہوا کہ موبائل میں سگنل غائب تھی۔ اسی وقت ٹرین جھٹکے سے چل پڑی۔ کچھ دیر بعد اس کے سامنے والی نشست پر بیٹھی ایک بوڑھی عورت نے آہستہ سے سر اٹھایا۔ اس کے بال سفید اور بکھرے ہوئے تھے، چہرہ جھریوں سے بھرا ہوا تھا، مگر آنکھیں حد سے زیادہ سیاہ تھیں۔ اس نے دھیمی آواز میں پوچھا، بیٹا، کہاں جا رہی ہو؟ سلمان کو فوراً چوکیدار کی بات یاد آئی۔ اس نے جواب دینے کی بجائے کھڑکی سے باہر دیکھنا شروع کر دیا۔ عورت مسلسل اسے گھورتی رہی۔ چند لمحوں بعد وہ عجیب انداز میں ہنسنے لگی۔ اس کی ہنسی دھیمی تھی مگر ایسی لگ رہی تھی جیسے کئی لوگ ایک ساتھ ہنس رہے ہوں۔ سلمان نے نظریں چرا لیں۔ باہر مکمل اندھیرا تھا۔ درخت تیزی سے پیچھے بھاگ رہے تھے، مگر عجیب بات یہ تھی کہ ٹرین غیر معمولی رفتار کے باوجود بالکل ہل نہیں رہی تھی۔ اچانک اگلے ڈبے سے کسی بچے کے رونے کی آواز آئی۔ رونے کی آواز آہستہ آہستہ قریب آنے لگی۔
सलमान ने बेइख्तियार दरवाजे की तरफ देखा। एक छोटा सा लड़का जिसके कपड़े खून से लथपथ थे, आहिस्ता आहिस्ता चलता हुआ अंदर दाखिल हुआ। उसका आधा चेहरा बुरी तरह जला हुआ था। वो हर मुसाफिर के सामने रुककर उसे देखता, फिर आगे बढ़ जाता। जब वो सलमान के करीब पहुंचा तो अचानक रुक गया। लड़की ने सर टेढ़ा किया और धीमी आवाज में बोला, आप जिंदा हैं? सलमान का गला खुश्क हो गया। वो कुछ बोल न सका। लड़का चंद लम्हे उसे घूरता रहा, फिर मुस्कुरा दिया। उसकी मुस्कुराहट इतनी खौफनाक थी कि सलमान का दिल जोर जोर से धड़कने लगा। अगली ही लम्हे लड़का गायब हो गया। सलमान ने घबराकर इर्द गिर्द देखा, मगर किसी मुसाफिर ने कोई रद्द अमल जाहिर नहीं किया, जैसे ये सब मामूल की बात हो। ट्रेन अचानक एक सुनसान स्टेशन पर रुकी। प्लेटफॉर्म मुकम्मल तारीकी में डूबा हुआ था। सिर्फ एक टूटी हुई लालटीन जल रही थी। दरवाजा खुला और एक लंबा आदमी अंदर आया। उसने स्याह कोट पहन रखा था और उसके हाथ में पुरानी टिकट चेक करने वाली मशीन थी। वो आहिस्ता आहिस्ता हर मुसाफिर के पास जा रहा था। जब वो सलमान के करीब पहुंचा तो सलमान का सांस रुक गया। उस आदमी का चेहरा ही नहीं था, सिर्फ काला खालीपन था, जैसे किसी ने उसका चेहरा मिटा दिया हो। वो सलमान के सामने रुका। टिकट। सलमान ने कांपते हाथ से जेब से टिकट निकाल कर दिया। फिर उसने अपनी बेचारा आदमी लंबी उंगली से आखिरी डब्बे की तरफ इशारा किया, जो वहां जाता है कभी वापस नहीं आता। ये कहकर वो आगे बढ़ गया। अब सलमान को शिद्दत से एहसास होने लगा था कि कुछ बहुत गलत है। उसने अगले स्टेशन पर उतरने का फैसला किया, मगर अजीब बात यह थी कि ट्रेन दोबारा कहीं नहीं रुकी। वक्त गुजरता गया। घड़ी में 1 बज गया, फिर 2, मगर ट्रेन मुसलसल चलती रही। बाहर अब जंगल था। दरख्त इतनी घनी थी कि चांदनी भी जमीन तक नहीं पहुंच रही थी। अचानक डब्बे की लाइट्स बुझ गईं। पूरा डब्बा तारीकी में डूब गया। सिर्फ खिड़की के बाहर कभी कभार बिजली चमकती तो चंद लम्हों के लिए सब कुछ नजर आता। इसी अंधेरे में सलमान ने महसूस किया कि कोई उसके कान के करीब सांस ले रहा है। वो फौरन पलटा, मगर वहां कोई नहीं था। फिर अचानक सामने वाली नशिस्त पर बैठी बूढ़ी औरत ने सर उठाया। अब उसकी आंखों की जगह 2 स्याह सुराख थी जिनसे खून बह रहा था। उसने खौफनाक आवाज में कहा, तुम्हें यहां नहीं आना चाहिए था। अचानक बाकी तमाम मुसाफिरों ने भी आहिस्ता आहिस्ता सर उठाया और सलमान चीख पड़ा। सबके चेहरे बिगड़े हुए थे। किसी की आंखें नहीं थीं, किसी का जबड़ा गायब था, किसी का सर आधा कटा हुआ था। वो सब एक साथ सलमान को घूर रही थी। ट्रेन की रफ्तार अचानक बहुत तेज हो गई। खिड़कियों के बाहर सिर्फ धुंधला अंधेरा नजर आ रहा था। डब्बे में मौजूद तमाम लोग आहिस्ता आहिस्ता अपनी नशिस्तों से उठने लगे। सलमान घबराकर दरवाजे की तरफ भागा। वो अगले डब्बे में दाखिल हुआ, मगर वहां का मंजर इससे भी ज्यादा खौफनाक था। दीवारों पर खून की निशानात थी। फर्श पर पानी जैसा कुछ बह रहा था, मगर उसकी बू खून जैसी थी। दूर कोने में एक औरत बैठी थी जो अपने लंबे बालों में कंघी कर रही थी। जैसे ही सलमान करीब से गुजरा, औरत ने आहिस्ता से सर मोड़ा। उसका पूरा चेहरा जल चुका था। उसने चीख कर कहा, वो आ रहा है। अचानक पूरा डिब्बा लरज उठा। पीछे से भारी कदमों की आवाज आने लगी। ठक ठक ठक। सलमान ने पलट कर देखा। दूर अंधेरी में एक लंबा साया खड़ा था। उसकी ऊंचाई तकरीबन छत तक पहुंच रही थी। उसकी आंखें सुर्ख अंगारों की तरह चमक रही थीं। वो आहिस्ता आहिस्ता सलमान की तरफ बढ़ने लगा। सलमान पूरी ताकत से भागा। एक डिब्बा, फिर दूसरा, फिर तीसरा, मगर ट्रेन खत्म ही नहीं हो रही थी। हर डिब्बे में खौफनाक मखलूकात बैठी थीं। कहीं लोग अपनी गर्दनें उल्टी घुमाए बैठे थे, कहीं कोई दीवार पर उल्टा रेंग रहा था, कहीं किसी के जिस्म से कीड़े निकल रहे थे। सलमान का सांस फूलने लगा।
आखिर वो एक ऐसी डिब्बे में पहुंचा जहां मुकम्मल खामोशी थी। ये इसी आखिरी डब्बे के बारे में चौकीदार ने मना किया था। दरवाजा खुद ब खुद बंद हो गया। डब्बे के अंदर सिर्फ एक आदमी बैठा था। उसने पुराना रेलवे अफसर वाला यूनिफॉर्म पहन रखा था। उसकी पुश्त सलमान की तरफ थी। बराहे करम मेरी मदद करें, सलमान चीखा। आदमी आहिस्ता आहिस्ता खड़ा हुआ। फिर उसने सर घुमाया और सलमान के कदमों तले जमीन निकल गई। वो आदमी खुद सलमान था, मगर उसका चेहरा बुरी तरह जख्मी था। आंखें सफेद थीं और जिस्म जगह जगह से जला हुआ था। वो खौफनाक मुस्कुराहट के साथ बोला, तुम आखिरकार वापस आ ही गए। ये क्या है? तुम कौन हो? दूसरा सलमान आहिस्ता आहिस्ता करीब आया। तुम्हें याद नहीं? अचानक सलमान के दिमाग में शदीद दर्द उठा। अजीब तस्वीरें उसके जहन में चमकने लगीं। बारिश की रात, पटरियों पर खड़ी यही ट्रेन, चीखें, आग, खून। और फिर उसे सब याद आ गया। 5 साल पहले यही ट्रेन हादसे का शिकार हुई थी। दर्जनों लोग जलकर मर गए थे और सलमान भी उन्हीं में शामिल था। नहीं, ये झूठ है। सलमान पीछे हटने लगा। दूसरा सलमान हंस पड़ा। तुम हर साल इसी रात इस ट्रेन में वापस आते हो और हर बार भूल जाते हो कि तुम मर चुके हो। अचानक पूरा डब्बा लर्जने लगा। दीवारों से खून बहने लगा। बाहर चीखों की आवाजें गूंजने लगी। दूसरे सलमान ने आहिस्ता से कहा, ये ट्रेन जिंदा और मुर्दा दुनिया के दरमियान फंसी हुई है और अब तुम कभी यहां से नहीं जा सकोगे। सलमान चीखता हुआ दरवाजे की तरफ भागा, मगर दरवाजा नहीं खुला। पीछे से तमाम मुर्दा मुसाफिरों की आवाजें आने लगी। हमारे साथ रहो, हमें अकेला मत छोड़ो, तुम भी हमारी जैसी हो। सलमान ने पूरी ताकत से दरवाजा पीटना शुरू किया। अचानक दरवाजा खुल गया। तेज हवा का झोंका अंदर आया। ट्रेन एक पुल पर से गुजर रही थी जिसके नीचे गहरी खाई थी। बगैर सोचे समझे सलमान ने छलांग लगा दी। वो नीचे गिरता गया, गिरता गया। फिर अचानक उसकी आंख खुल गई। वो रेलवे स्टेशन की बेंच पर बैठा था। सुबह हो चुकी थी। सूरज निकल आया था। प्लेटफॉर्म पर लोग आ जा रहे थे। सलमान ने हैरत से इधर उधर देखा। सब कुछ मामूल के मुताबिक था। क्या ये सब ख्वाब था? उसी वक्त एक नौजवान उसके पास आया। भाई साहब, आप ठीक हैं? रात भर आप यहीं बेहोश पड़े थे। सलमान ने घबराकर पूछा, रात वाली ट्रेन कहाँ गई? नौजवान का चेहरा अजीब हो गया। कौन सी ट्रेन? भाई, इस रूट पर तो 5 साल से कोई ट्रेन नहीं चलती। एक खौफनाक हादसे के बाद ये लाइन बंद कर दी गई थी। सलमान के हाथ कांपने लगे और कहते हैं, हादसे में मरने वालों की रूहें आज भी रात 12 बजे इस ट्रेन में सफर करती हैं। ये सुनकर सलमान के जिस्म से पसीना बहने लगा। उसने फौरन स्टेशन छोड़ने का फैसला किया। वो तेजी से बाहर की तरफ बढ़ा, मगर जाते जाते उसकी नजर प्लेटफॉर्म के आखिरी सिरे पर पड़ी। वही बूढ़ा चौकीदार वहां खड़ा था। उसने आहिस्ता से मुस्कुराकर कहा, मैंने कहा था ना, आखिरी डब्बे में मत जाना। सलमान खौफजदा होकर पलटा और भागने लगा, मगर अचानक उसे महसूस हुआ कि उसके हाथ जल रहे हैं। उसने कांपते हुए अपनी आस्तीन ऊपर की। उसके बाजू पर जलने के वही निशान थे जो उसने आखिरी डब्बे में अपने मुर्दा जिस्म पर देखे थे। उसका दिल धड़कना बंद होने लगा। दूर कहीं फिर वही ट्रेन की सीटी गूंजी और इस बार वो आवाज पहले से ज्यादा करीब थी।